असांजे इन ज़िले खैरपुर जा अहम अगवान हज़रत मौलाना साईं इरफान अहमद मेमन साहब जन जेके तव्हां ॾाढो ख़िताब करणु फरमाईंदा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। रब्बि इश्रह ली सदरी वयस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। सुब्हानक ला इल्म लना इल्ला मा अल्लमतना इन्नक अंतल अलीमुल हकीम। रब्बि ज़िदनी इल्मा। अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी खलक़ल इंसान मिन माइन महीन व अस्बग़ अलैहि निअमहु ज़ाहिरतन व बातिनह वस्सलातु वस्सलामु अला मन उर्सिल बिल हुदा व दीनिल हक़ लियुज़हिरहु अलद्दीनि कुल्लिहि। अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इन्न हाज़ल क़ुरआन यहदी लिल्लती हिय अक़वम वयुबश्शिरुल मुमिनीन अल्लज़ीन यअमलून अस्सालिहाति अन्न लहुम अजरन करीमा। वक़ाल तआला फ़ी मक़ामिन आख़र जन्नातु अदनिन तजरी मिन तहतिहल अन्हारु ख़ालिदीन फ़ीहा वज़ालिक जज़ाउ मन तज़क्का। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। दुरूद शरीफ पढ़ो दिल जमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना मुहम्मद व बारिक व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना मुहम्मद व बारिक व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना मुहम्मद व बारिक व सल्लिम। दुरूद शरीफ दिल जे मोहब्बत सां पढ़ो, ॾाढा पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मद सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफात व तक़ज़ी लना बिहा जमीअल हाजात व तुतहिरुना बिहा मिन जमीइस सय्यिआत व तरफ़उना बिहा इंदक आला दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गायात मिन जमीइल खैरात फ़िल हयात व बअदल ममात इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। वक़ाल क़ाल रसूलुल्लाहि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन्नल्लाह तआला यरफ़उ बिहाज़ल किताबि अक़वामा व यज़अु बिही आख़रीन औ कमा क़ाल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। सामीन किराम, हाज़रीन मजलिस, अल्लाह रब्बुल आलमीन असां जे मथों इंतिहाई करम नवाज़ी फरमाई जो अॼु असां खे क़ुरान पाक जे मुहब्बत में न क़ुरान पाक जे जलसे में गॾु थियण जी आदत बख़्शी आहे। ये इंतिहाई ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे। अॼु असां जे मजलिस जो मोर ऐं मजलिस जो मरकज़ अल्लाह जो क़ुरान आहे, जंहिंजे मुहब्बत में सभु असां कठे थिया आहियूं, जंहिंजे उनवान सां ॿारनि क़ुरान पूरो कयो, उन्हनि जे उनवान सां ई अॼु जलसो रखियो वियो आहे। त
दोस्तो का लंबी तक़रीर करणी कोन्हे, तक़रीरूं सॼो ॾींहुं थियूं आहिनि। बस चंद गुज़ारिशात हुक्म जी तामील कंदे अर्ज़ा आहिनि। क़ुरान पाक अल्लाह पाक जो कलाम आहे। गौर सां ॿुधंदव इंशाअल्लाह अल्लाह तबारक व तआला जी रहमत तेज़ीअ सां वसंदी। क़ुरान पाक खे जीअ में जाइ ॾिजे, हिन क़ुरान पाक सां ताल्लुक़ रखिजे, हिन क़ुरान पाक सां निभाइजे, हिन क़ुरान पाक सां मोहब्बत कजे त इंसान कामयाब थींदो। अॼोके जलसे जो प्रोग्राम जी गोया खुलासो इहो आहे त क़ुरान खे सम्झूं, क़ुरान खे पढ़ूं, क़ुरान जो इल्मु सिखूं, क़ुरान खे पंहिंजे ज़िंदगीअ में अपनायूं त असां अवां कि अल्लाह रब्बुल आलमीन पंहिंजे महिमान खाने जन्नत में असांजो इकराम कंदो। क़ुरान पाक सां मोहब्बत ऐं ताल्लुक़ जो केतिरो फ़ाइदो आहे। अल्लाह तबारक व तआला असां अवां जी इज़त ऐं शान में इज़ाफ़ो कंदो क़ुरान जे ताल्लुक़ जे करे। कपिड़ो ही बि आहे, रुमाल आहे, बाज़ार मां आयो, ॿ टे सवन जो आयो, लेकिन ही कपिड़ो करे हेठि पियो हूंदो, करे टेबल ते हूंदो, करे इंसान सां मेरो थींदो ते उछलाईंदो बि, लेकिन ॿियो कपिड़ो आहे जेको क़ुरान पाक जी पोती बणियो आहे। ही बि कपिड़ो आहे, रेट में ज़ायद हिन खां थोरो आहे। आम नज़रनि में माण्हू बाज़ार जे हिसाब सां सादो कपिड़ो आहे, लेकिन अवां हिन कपिड़े में फ़र्क़ु कहिड़ो आहे। ही कपिड़ो ज़ाहिर महांगो भी आ, रुमाल आहे, ही कपिड़ो नंढो भी आ, सस्तो भी आ, पर हेड़ा हज़ारे रुमाल हुजनि हिन जो शान पोतीअ जो मथे आहे। छाजे करे? हिन कपिड़े जो ताल्लुक़ अल्लाह जे क़ुरान सां। जीअं क़ुरान खे तव्हां खणंदव, जीअं क़ुरान खे बोसो ॾींदो, पोतीअ खे बोसो ॾींदो। तव्हां असां कार्टून ॾिठा आहिनि, पाठा ॾिसंदा आहियूं, सामान खणे कचरे में दुकानदार उछलाईंदो आहे, के नालनि में पियो हूंदो, के कहिड़े कम में आणींदो किथे, लेकिन ही बि पाठो आहे, गतो आहे। हुन पाठे में फ़र्क़ु आहे या न आहे? फ़र्क़ु आहे। ही पाठो क़ुरान जो ॼण त हिसो थियो आहे। जीअं क़ुरान जी माण्हू इकराम करे त पाठे जो इकराम थो करे। छाजे करे? हिन पाठे जो ताल्लुक़ क़ुरान सां थियो। अहिड़े नमूने सां ही संदुली आहे, काठी आहे, दरवाज़नि में बि काठी आहे, बाहि में बि काठी साड़ बि आहे। तव्हां असांजे सोफ़नि ते बि काठी हूंदी आहे, वेहंदा बि आहियूं, हर जॻह ते काठी हूंदी आहे, लेकिन हीअ बि हिकु काठी आहे जिते अल्लाह जो क़ुरान पियो आहे। हिन काठी जो मक़ाम ॿियनि काठियुनि खां मथे आहे या न आहे? छाजे करे? हिन काठी जो ताल्लुक़ क़ुरान सां आहे। अहिड़े नमूने सां सभई मिसाल आहिनि। असां अवां जो बि जेकर ताल्लुक़, असां अवां जे दिलनि जो ताल्लुक़ हिन अल्लाह जो क़ुरान सां थींदो, यकीन ॼाणियो असां अवां जे दिलनि में जो रुतबो उन करोड़नि अरबनि दिलनि खां मथे वधी वेंदो। हीअ दिलि असां अवां जी बि ईअं मर्तबे वारी थी वेंदी जो अल्लाह जी रहमत जो मर्कज़ बणिजी वेंदी। ही क़ुरान जेको आहे हिकु अहिड़ो केमिकल आहे जेको असांजे दिलनि खे साफ़ सुथरो बणाए छॾींदो। हीउ क़ुरान पाक अहिड़ो रहनुमा किताब आहे, अहिड़ो हिदायत जो किताब आहे जो हिन जे मुक़ाबिले जो को किताब कोन्हे। जीअं अल्लाह जो मिसल कोन्हे को, जीअं अल्लाह जे कलाम जो बि मिसल कोन्हे को। ही अल्लाह जो कलाम आहे, कलामनि जो बादशाह आहे, कलामनि जो बादशाह किताब आहे। ही सभ खां मथे हैसियत रखे थो। हिन जूं कुझु सूरतूं अहिड़ियूं आहिनि जेके अल्लाह तबारक व तआला इंसान जे हज़ारे साल पैदा करण खां अॻु पढ़ी हुयूं। वरी क़यामत जे ॾींहुं अल्लाह तबारक व तआला हिकिड़ो जलसो, हिकिड़ो फंक्शन मुनक़द कंदो जन्नत आदन जे अंदरि, मैदान अदन, उते अल्लाह तबारक व तआला वॾो प्रोग्राम थींदो। सभु नबी हूंदा, सभु इंसान अल्लाह जन्नती इकट्ठे कंदो, वॾो प्लाट हूंदो ऐं रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चीफ गेस्ट हूंदा। अल्लाह जी ज़ात जल अफरोज़ थींदी। उते बि हिन क़ुरान जी तिलावत थींदी। हज़रत दाऊद पढ़ंदो, उन खां पोइ अल्लाह ताला चवंदो रसूल अल्लाह खे तूं पंहिंजे ज़ुबान अतहर सां क़ुरान ॿुधाए। उन खां पोइ अल्लाह रब्बुल आलमीन जी ज़ात पाण तिलावत कंदी, सूरा रहमान जी तिलावत कंदी। सो मुंहिंजा मोहतरम क़ुरान मामूली न आहे जंहिंजे लाइ अॼु असां इकट्ठे थिया आहियूं।
मूं सिर्फ़ इहो तव्हांखे दावत ॾियां थो त अल्लाह पाक फरमाए थो इन हाज़ल क़ुरआन यहदी लिल्लती ही अक़वम। अॼु दुनिया भिटकी वई आहे, अॼु माण्हू भुली विया आहिनि, अॼु माण्हू थिड़की विया आहिनि, अॼु माण्हू बेचैन आहिनि, अॼु माण्हू ख्वारीअ जे जेको आहे रस्ते ते हली चुका आहिनि, अॼु इंसान परेशान हाल आहे। इन सभिनी खां निजात कीअं मिलंदी, इनको कीअं बचा थींदो, सही रूट ते कीअं हलंदासीं? अल्लाह पाक फरमाए थो इन हाज़ल क़ुरआन, ही अल्लाह जो क़ुरान जंहिंजी तिलावत कई, जेको मस्जिदनि जी ज़ीनत आहे, जेको तव्हां असांजे घरनि में मौजूदु आहे। अल्लाह फरमाए थो इहो क़ुरान तव्हां असांखे सही वाट ॾेखारींदो। क़ुरान ते हलंदासीं। रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो मन जअलहु अमामन क़ादहु इलल जन्नह, जे क़ुरान खे पंहिंजो अॻुवान ऐं रहबर बणायो, क़ुरान उनखे जन्नत में पहुचाईंदो। माना जेके के हथ खां वठी करे कंहिंखे पहुचाइजे, ही क़ुरान जंहिंजे लाइ फरमाए शाफ़िउन मुशफ़्फ़उन, क़ुरान अहिड़ो सिफारिशी आहे जंहिंजी सिफारिश क़बूल थी वेंदी। ही क़ब्र जो साथी, ही हशर जो साथी, ही तव्हां असांजे लाइ जन्नत में पहुचाइण वारो साथी। हिन क़ुरान खे जेको पढ़ंदो यादि कंदो, ही क़ुरान आख़िरत में बि कमु ईंदो। अल्लाह पाक हाफ़िज़ क़ुरान खे बि जन्नत में, जिन अमल कयो ऐं उनखे जन्नत मिली वई, अल्लाह ताला उनजो रुतबो जंहिंजो जेतिरो क़ुरान भलो, जेको क़ुरान खे जेतिरो ख़ूबसूरत ऐं तरतील सां पढ़ंदो, सुठे नमूने तजवीज़ सां पढ़ंदो, उनजो रुतबो अञा मथे। अल्लाह ताला ऐलान फरमाईंदो इक़रा, क़ुरान खे पढ़ंदो वञ, वरतक चढ़ंदो वञ, वरतिल सुहिणे अंदाज़ में पढ़ंदो वञ। अल्लाह ताला इधर ऐलान थींदो जाते क़ुरान जी आख़िरी मंज़िल सीढ़ीअ ते पूरी थींदी, तुंहिंजी जॻह बंगलो ते। हिकिड़ो माण्हू जेकर जल्दी जल्दी क़ुरान खे पढ़ंदो, थोरा ॾाका चढ़ंदो, क़ुरान पूरो थी वेंदो। उन मर्तबे जेको ठाहे ठाहे पढ़ंदो, मज़े मज़े सां पढ़ंदो, क़ुरान खे सुहिणे नमूने पढ़ंदो, उनजो रुतबो अञा मथे थींदो। त क़ुरान पाक सभिनी इल्मनि जो मरकज़ आहे, सभिनी इल्मनि जो मरकज़ आहे। रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जंहिं घर में, जंहिं पेट में क़ुरान न आहे, उहो वीरान घर आहे, उहो वीरान सीनो आहे, वीरान आहे। इनजे करे अॼु असां अज़म करे थो उथूं, अॼु तक़रीरुनि जो ख़ुलासो करे इहो उथूं त क़ुरान असां पाण निभाईंदासीं, क़ुरान सां सची मोहबत कंदासीं। हीउ क़ुरान सिर्फ़ रस्मी किताब न आहे दोस्तो, हीअ असांजे ज़िंदगीअ जो रहनुमा किताब आहे। हिन ते हलंदासीं त कामयाबी थींदी। हुदल लिन्नास हुदल लिल मुत्तक़ीन, हीअ हिदायत जो किताब आहे। ये अल्लाह तबारक यहदी लिल्लती ही अक़वम, ही सिधी वाट जन्नत वारी तव्हांखे वठी हलंदो। जेके हिन जे मथां ईमान आणींदा ऐं अमल साली कंदा, उन्हनि खे जन्नत जी ख़ुशख़बरी ॿुधाए थो क़ुरान पाक। वयुबश्शिरुल मुमिनीन अल्लज़ीना यअमलून अस्सालिहात अन्न लहुम अजरन करीमा, ये क़ुरान उनखे ख़ुशख़बरी ॿुधाए थो, उनखे मुबारक ॾिए थो जेके हिन खे यकीन रखनि था ऐं जेके हिन जे मथां जेको आहे ईमान आणनि था ऐं हिन जे मथां अमल करनि था। क़ुरान उन्हनि खे मुबारक ॾिए थो जेको आहे। सो दोस्तो अॼु असां अवां बि इन जे लाइ कठे थिया आहियूं त क़ुरान पाक जे मथां अमल कयूं ऐं क़ुरान पाक सां निभायूं ऐं क़ुरान पाक जे तालीम पाण बि पढ़ूं, पंहिंजे बचनि खे बि पढ़ायूं। क़ुरान सां पंहिंजे मन खे साफ़ कयूं। असां अवां ज़ाहिरी बदन खे घणो कुझु साफ़ करण जी कोशिशि कयूं था। हर क़िस्म जो पाउडर, हर क़िस्म जो साबुण, हर क़िस्म जो जेको लोशन, असां शैम्पू सभु कुझु इस्तेमालु कयूं था ज़ाहिर खे ठीकु करण जे लाइ। लेकिन यादि रखी छॾियो असां पंहिंजे अंदर खे साफ़ करण जे फ़िक्र में न आहियूं। लेकिन जेका मूं आयत पढ़ी बस ॻाल्हि ख़त्म थी रही आहे। अल्लाह ताला फरमाए थो जन्नातु अदनिन तजरी मिन तहतिहल अनहारु खालिदीन फीहा, मां पंहिंजे नेक उन्हनि बाननि जे लाइ जन्नत तयारु कई आहे जिन जे बाग़ात जे हेठां नहरूं वहंदियूं पयूं,
ख़ालिदीन फ़ीहा जन्नत में हमेशा हूंदा निकिरंदा न। दुनिया में वॾे खां वॾो भले खां भलो रेस्टोरेंट हुजे, भले खां भलो होटल हुजे, माण्हू ॾींहं जो 1 लख हुन जी फीस हुजे, लेकिन उते हर क़िस्म जो लुत्फ़ हुनखे मिले, लेकिन उनखे जेॾो भलो ओॾो हिकिड़ो टेंशन बि हूंदो। ऐं मां 1 ॾींहं खां पोइ त निकिरंदुसि, जेकर चवंदुसि यकी हुजां, और 2 ॾींहंनि खां पोइ चार्ज वरी निकिरंदुसि, हफ़्ते जी बुकिंग हफ़्ते खां पोइ निकिरंदुसि, इहा हिकु सुवार हूंदी। लेकिन अल्लाह फरमाए थो जन्नत कहिड़ी आहे? फरमा माला आइनुन रअत वला उज़ुनुन समिअत वला ख़तर अला क़ल्बि बशर। जन्नत चाहे, जन्नत जी अल्लाह जे नबी तारीफ़ छा ॿुधाई? जन्नत जूं नेमतूं अहिड़ियूं आहिनि जेके अखियुनि न ॾिठियूं। से अखियूं न ॾिसंदियूं आहिनि, भला ॿुधंदा वॾियूं वॾियूं ॻाल्हियूं, अले कहिड़ियूं कहिड़ियूं ॻाल्हियूं माण्हू ॿुधंदो आहे। फरमाए वला उज़ुनुन समिअत, किन कननि बि न ॿुधियूं आहिनि। जन्नत जी क्वालिटी एॾा आला आला क़िस्म जी आहे, अॼु ॾींहुं तव्हां ॿुधी बि न हूंदी उहा क्वालिटी, ॾिठी बि न आहे, ॿुधी बि न आहे, सही ॿुध बि न आहे। भला इंसान ख़्यालनि में वेठे वेठे आसमान में पुॼियो, वेठे वेठे मके मदीने पुॼियो, वेठे वेठे हले काथे आवाज़ जहाज़नि ते उॾामंदो आहे, ख़्यालनि में इंसान वॾा वॾा मज़ा ऐं इंसान नेमतूं ॾिसंदो आहे। अल्लाह जे नबी फरमा जन्नत जूं नेमतूं एॾियूं आला आहिनि, एॾियूं क्वालिटी वारियूं, दुनिया में त इंसान उहो सोचे बि नथो सघे, कंहिंजे दिलि में बि न खुटकियूं आहिनि। अहिड़ी जन्नत अल्लाह तबारक व तआला इंसान जे लाइ, नेकोकार जे लाइ, जेको हिन क़ुर खे मञे, क़ुर खे सीने सां लॻाए ऐं क़ुर खे जीअं में जाइ ॾे, अल्लाह तबारक व तआला उन्हनि जे लाइ जन्नत ठाही आहे। लेकिन तरीक़ो अल्लाह ताला ॿुधायो आहे, मिलंदी कॾहिं? फरमायो वज़ालिक जज़ाउ मन तज़क्का। कंहिंखे बदिलो मिलंदो? जेको पंहिंजे मन खे धोअंदो, जेको पंहिंजे मन खे जीअं साफ़ कयो। क़ुर जो फ़ैसिलो आहे, जे क़ुर जो प्रोग्राम आहे, जन्नत कंहिंखे मिलंदी? जंहिंजो मन साफ़ हूंदो। मूं नथो चवां, अल्लाह तो फरमाए, अल्लाह जे नबी वज़ाहत फरमाई। छा मतिलबु? माना मन में जेकॾहिं कचरो हूंदो, मन में गंद हूंदो, मन में मर्ज़ हूंदा, इहो माण्हू जन्नत में न वेंदो। अल्लाह जे नबी उन जी वज़ाहत फरमाई, ला यदखुलुल जन्नत मन कान फी क़ल्बिही मिस्क़ाल ज़र्रतिन मिन किब्रिन। जंहिंजे दिलि में ज़र्रे बराबर भी वॾाई हूंदी, अल्लाह जो नबी फरमाए थो जेको जन्नत में नथो वञी सघे। जंहिंजे दिलि में रूहानी मर्ज़ हूंदा, दिली मर्ज़ हूंदा, वॾाईअ सां दिलि भरियल हूंदी, साड़ सां दिलि भरियल हूंदी, कीने ऐं बुग़्ज़ सां दिलि भरियल हूंदी, हिर्स ऐं गंदी ख्वाहिशात सां दिलि भरियल हूंदी, फरमा इहो माण्हू जन्नत में न वञी सघंदो। उन जे लाइ इहो क़ुर अल्लाह पाक असां मूंखे मोकिलियो आहे त पंहिंजे ज़ाहिर में बि नेमत अमल कयो ऐं पंहिंजे मन खे बि साफ़ कयो। क़द अफ़लह मन तज़क्का। अल्लाह फरमातो कामयाबी तॾहिं मिलंदी जॾहिं तव्हांजो मन साफ़ हूंदो। मन जी खोट कढो। अॼुकल्ह वॾे खां वॾो अलमियो इहो आहे, असां अखि जी बीमारीअ खे बीमारी सम्झूं था, कन जी बीमारीअ खे बीमारी सम्झूं था, सूर पए थो डॉक्टर ॾे वञूं था, हथु कपिजी पए थो वञूं था, शुगर थिए थी बीमारी इलाज लाइ लॻे वञूं था, असांखे ॿिया मर्ज़ थियनि था उन जे लाइ असां वञूं था, लेकिन दिलि जे मर्ज़नि खे असां मर्ज़ सम्झण जे लाइ तयारु न आहियूं। हालांकि जिस्मानी मर्ज़ आहे, उन ते सब्र आहे, उन ते नेकियूं आहिनि, लेकिन रूहानी मर्ज़ जे लाइ अल्लाह जे नबी फरमायो जन्नत में नथो वञी सघे। इन्हनि खे असां मर्ज़ सम्झण जे लाइ तयारु न आहियूं। अल्लाह ताला फ़ैसिलो इन ते फरमायो, जंहिंजो मन पाक हूंदो, मन साफ़ हूंदो, उहो जन्नत में वेंदो। अल्लाह चए जंहिंजो मन साफ़ हूंदो उहो कामयाब वेंदो। अल्लाह ताला खे गरजी दुआ घुरूं, अल्लाह तबारक व तआला तव्हां असांजे मन के पाक फरमाए, बातिनी बीमारियुनि खां अल्लाह ताला मन साफ़ फरमाए, असांजे ज़ाहिर खे बि ठीकु बणाए, मन खे असां जेके अल्लाह अहिड़ो बणाए अल्लाह तबारक व तआला जो अल्लाह पाक खे पसंदि अची वञे। अल्लाह पाक खे इन जे करे उनजो तरीक़ो छा हूंदो? जॾहिं तव्हां असां क़ुर खे दिलि सां लॻाईंदासीं, क़ुर खे चिंबड़ंदासीं, क़ुर जे हिदायतुनि ते अमल कंदासीं, यकीनी ॻाल्हि आहे अल्लाह जे नबी फरमायो क़ुर जी तिलावत, क़ुर जे मुताबिक़ ज़िंदगी असांजे मन खे ठीकु कंदो, असांजी ज़िंदगीअ खे ठीकु कंदो। अल्लाह जो ध्यानु असांजी ज़िंदगीअ में अची वियो, असांखे कामयाबी मिलंदी। इन करे रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो ही क़ुर आहे जेको तव्हां असांजे ॾाढो मौजूदु आहे। फरमाए हिन ते अमल करण सां, हिन खे जेको पंहिंजो क़ाइद ऐं अॻवान तस्लीम करण सां
हिन जे मुताबिक़ ज़िंदगी गुज़ारण सां अल्लाह जो नबी फरमाए खोड़ सारियूं क़ौम तरक़ी जूं मंज़िलियूं माड़े वयूं ऐं ही क़ुरान जे हिन जी मुखालिफ़त में ईंदासीं खोड़ क़ौमूं जिन ईमान न आंदो कुफ्र मलिया विया जिन अमल न कयो नुक़सान ऐं खसारे मलिया विया अल्लाह तबारक व तआला तव्हां असांखे मरंदे घड़ीअ ताईं ईमान जी दौलत सां मालामाल फरमाए ख़ात्मो असांजे मां जो ईमान ते फरमाए अल्लाह ताला अमल सालिह वारी असांजे मां खे ज़िंदगी अता फरमाए क़ुरान सां सची मोहब्बत अता फरमाए ये कुरान सिफारिशी आहे क़ब्र जो साथी आख़िर जो साथी अल्लाह जे दर दुआ आहे अल्लाह पाक मूंखे तव्हां असांखे अॼोके न सॼे प्रोग्राम खे पंहिंजे बारगाह में क़बूल जो शरफ़ अता फरमाए व आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।